ददा रे, विधानसभा रोड, शीतला बाड़ी, जहाँ मेर हावे अनुज शर्मा जी के फार्म हाउस, वहाँ पे होत हावे संगवारी हो लकर धकर होली, होली मिलन समारोह रखे गे हे। अंदर लेके चलबो आप मन ला, यहाँ पे देख सकत हो कितना तैयारी अभी चलत हावे, सब ला कवर करबो। और साथ ही साथ एती देखव जी, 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 और ये दे देखव संगवारी हो, सबसे पहली आप मन गेट में रहू, त इही भैया मन धरही आप मन ला लकर धकर, नहीं? त गेट के रखवारी करे बर दुनों भैया मन खड़े हावे, लेकिन अनुज शर्मा भैया कब टपकही गा ए मेरा गा? ज्यादा समय नहीं लागे, बहुत जल्द आने वाला है हमारे विधायक जी है। जी, जी। जो भी हमारे होली के का हे, तुरंत तत्काल आ जी त हीरो के एंट्री नहीं समझ आवे। ऐसे? हीरो के एंट्री है एकदम जबरदस्त, प्रायोजक में आथे ना, हाँ। इंटरवल में उसने आही। जी, जी, संगवारी हो, धोखा में बोरा बाहरी बारेगा, तेकर दाई लेके का बताऊं मैं, लकर धकर। तब विकास के बात करबो धरसीवा क्षेत्र में, त अनुज शर्मा जी के बारे में वैसे पहचान के मोहताज नहीं है। छत्तीसगढ़ के जनता 2000 सन ले जानत हावे, लेकिन धरसीवा क्षेत्र पाँचों साल नहीं होए, त लकर धकर बताहू सर के बारे में का का विकास करे तेला। धरसीवा विधानसभा के जनता मन ह ओला पहिली से जानत हे। हाँ। जब फिल्म स्टार बने तब से जानत हे। हाँ। राजनीतिक नाम से अभी जानत हे, कहीं न कहीं हमर संगठन से पूर्व में भी जुड़े हुए हे। विद्यार्थी परिषद से जुड़े हमर संगठन के आदमी हरे। हाँ। भले हमर फिल्म स्टार है छत्तीसगढ़ के, हाँ। लेकिन राजनीतिक में अभी जानत हे भाई। हाँ। लेकिन वो कहीं न कहीं संगठन से जुड़े रहिस हे। जी, जी। हमन सब परिचित हन पहले से, कोई नवा आदमी नो है। जी, जी। फार्म हाउस के बात करबो त बहुत झन पब्लिक बोलथे, बहुत झन लोगन मन बोलथे कि अनुज शर्मा जी के पर्सनल फार्म हाउस है, इसे कहिके थोड़ा ऑडियंस ला खुल के बताओ कि संगठन के फार्म हाउस है कि पर्सनल अनुज शर्मा जी के फार्म हाउस ना है? संगठन के फार्म हाउस है, ना पर्सनल अनुज शर्मा भैया के फार्म हाउस है, ओकर कहीं न कहीं संबंधित हमर जो परिचित है कार्यकर्ता है, ओकर फार्म हाउस है। जी, जी, संगवारी हो, पूरा डाउट क्लियर हो गए होही आप मन ला, जो आप मन के मन म सवाल बैठे रहिस होही। त लकर धकर अंदर खुसरबो हमन अउ देखाबो अंदर म का का प्रोग्राम चलत हवय। तड़फड़ चलाओ, आ जाओ, आ जाओ। जी, जी। हमर धरसीवा क्षेत्र के दाई दीदी सबो झन आए हवो, तड़फड़ छत्तीसगढ़ म आप मन के स्वागत हे। एती देखा ना हो, तो होली खेले हवो? अभी खेलो? अच्छा, हमन कहाँ आए हन अभी? हाँ, ए दे दादा। तोर मोर झगरा साबर चलती है ठंडी। ए पड़ोसी। आना रंग में रंगा ले, अउ मन ला मिला ले। एती देख सकत हव, पूरा होली मिलन समारोह लकर धकर पहुंच गए हे तड़फड़ छत्तीसगढ़ का। जी, जी, जी। तो यहाँ पे पूरा माहौल जमे हुए हे संगवारी, और एती बर बैठ के देखी सबो झन अभी बबा ह काय ला दबात हवे अकेला अकेला। फार्म हाउस के नाम है शीतल बाड़ी, जहाँ पे पूरा धरसीवा क्षेत्र के दादा हो। कैसे लागत दाई, शरबत पानी पियत हस त वो? बढ़िया लागत हे। हाँ, हमर विधायक के बारे में कुछ बोला वो। ओ जिंदगी जिए बर।